छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जोहार। दुरुग चलो, दुरुग चलो, दुरुग चलो। पुरखा के सुरता बर दुरुग चलो। अवइया 1 जनवरी 2018 दिन सम्मार बिहनिया 10 बजे ले मालवीय नगर चौक म सकला के विशाल पदयात्रा निकलही अउ जुन्ना बस स्टैंड दुरुग म आम सभा के रूप म परिवर्तित होही। दुरुग चलो, दुरुग चलो, दुरुग चलो। पुरखा के सुरता बर दुरुग चलो। संगवारी हो, बड़ भाग हमर जौन अवइया नवा बछर म 1 जनवरी के छत्तीसगढ़ महतारी के दू झन रतन बेटा श्रद्धेय चंदूलाल चंद्राकर अउ श्रद्धेय ताराचंद साहू के जयंती संघरा आवत हे। एक ह छत्तीसगढ़ राज निर्माण के बीड़ा ला उठाइन, त दूसर ह स्वतंत्र छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया मन के इज्जत अउ स्वाभिमान के खातिर अपन आप ल निछावर कर दिन। छत्तीसगढ़ म आज के छत्तीसगढ़िया विरोधी माहौल म ए दोनों माटी पुत्र के छत्तीसगढ़ बर योगदान ला हमन भुला गे हावन। जे छत्तीसगढ़ के लुटेरा मन ह आज हमन ला आंखी देखावत हे, ओमन ये दोनों बघवा के देखे थर-थर कांपय। त आवव संगवारी हो, 1 जनवरी के दुरुग म छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संग सकला के हमन ताराचंद जी साहू अउ चंदूलाल जी चंद्राकर के जन्मदिन के बेरा म दोनों पुरखा के सुरता करबो, ओकर बताए रद्दा म रेंगबो अउ नवा पीढ़ी ला रेंगाबो। छत्तीसगढ़िया मन बर आरुग छत्तीसगढ़ सिरजाबो। ए अवसर म आयोजित विशाल पदयात्रा अउ आम सभा म सकलाबो। दुरुग चलाओ, दुरुग चलाओ, दुरुग चलाओ। पुरखा के सुरता बर दुरुग चलाओ। रे जागो बागी बलिदानी मन, धधको रे, धधको रे सुलगत आगी मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन, धधको रे, धधको रे सुलगत आगी मन। महाकाल भैरव लखनी, महामाया।